अरे भैया लो भाई बॉलीवुड से ऑफर आ गई मोनालिसा के हीरोइन बनावे खतरा हो भाई। पूरा देश भर में खाली मोनालिसा के जलवा बा। मोनालिसा के देखे सुंदर कैरेक्टर मेला में खोजे गए फिल्म डायरेक्टर। अरे भाई सनोज मिश्रा जी आए हैं। मोनालिसा के देखे सुंदर कैरेक्टर मेला में खोजे गए फिल्म डायरेक्टर। भइल बा बॉलीवुड अब तो बेचैन हो गजबे सुघराई बा तो छिनली सबके चैन। देखो नीला नीला अखिया के सब हो गइल बा फैन। कुंभ वाला मेला गईली बेचे कंठी माला हो तनिको न जनली खुली किस्मत के ताला हो। इनके अदाई सन सब लोग वे फिदा बा हो। मुस्की चवनिया दादा सबसे जुदा बा हो। कबो प्रयाग कबो जाली उज्जैन हो गजबे सुघराई बा तो छिनली सबके चैन। देखो नीला नीला अखिया के सब हो गइल बा फैन। बनी है हीरोइन इनके मिली गोइले आफर बा। मीठा मीठा बोलिया इनकर पनियों से पातर बा। इन्हीं के चर्चा पूरा न्यूज अखबार भइल बा। शादी गइल भगिया तो बड़ा चमत्कार भइल बा। कोहे राजेश जादू बाइन के नैन हो गजबे सुघराई बा तो छिनली सबके चैन। देखो नीला नीला अखिया के सब हो गइल बा फैन।